बेटी मने भी हैं, बहिन मने भी हैं, कोई भतीजिन भी हैं, भाई बंध भी, छोटा बड़ा, होरमारिन जय धर्म। और नंग्है इन्ना फर्स्ट उद्घाटन मना लक्की रई, नंग्है सरना आयो गही, चाला आयो गही, तो इदिन नंगा अच्छी तरह से, इदिन नंगा आगे बढ़ाबअना रई, ना कि पीछे हटना रई। इदिन नंगा गे जहाँ तक आगे बढ़ाबअना रई और नेख़य नेकिम जैसे बहुत प्रकार की भड़काव सड़काव वाला बात रअनर, आ भड़काव सड़काव नू अमके बरआ, नीन अपन रीति रिवाज से अपन धर्म, अपन स्थान ग्रहण ननके बढ़िया पूजा पाठ, नेका ख़क्खरना रओ आर गे ख़क्खरो दिम, मल ख़क्खरो से बात मला, असन ख़क्खरी, हुरमी चीज ख़क्खरी, हुरमी असन हूँ रई, इसन हूँ रई, असन हूँ रई। मगर इदिन नांग ई चीजन नांग मान पेद्दर की नांग अक्कुन इसन इदिन नम्है पुरखौती मंजका। पुरखौती मंजका पच्चो पचगी मनतेम केरा और अक्कुन नंगा हूँ आ चीजन मनना चाहिए। तो नंगा बहुत सा ऐसा मेन्दन और मेन्ना नू बरई कि नंग्है ईद मल्ली, नंग्है ईद हिको, ईद हूँ ओन्टा गलत हिको, हुरमी आदिम हिको। मगर ई चीजन नंगा मानोत, बढ़िया संस्कार ननोत और बढ़िया अदिन धर्म परिवर्तन ननर की नंगा होरमा छोटे कोहा होरमत मुंडर की अदिन बढ़िया ढंग से अदिन इज्जत कदर ननोत तो नमन हूँ अदिन इज्जत ननोत। तो एम चाहोन कि मयन हूँ दो शब्द तेंगय, निंग्है सोच रई और निंग्है अगुवाई तुरंग मना लक्की रई, तो नीन अपन विचारन तेंगय। जय धर्म। जय धर्म। एंग्है नाम हिको रुक्मणी उराँव, पद्दा हिको सिवाडी। एन इवंदा बआ चाहेन कि एंगा चितरंजन ददस बरचका रअदस एंग्है मझी नू, तो एन आसिन कभी ती बएन एन कि ददस अगुवा नना चिआ ने कि ताकि कि निंग्है वीडियो नू ईरकन तो बड़ी अच्छा लगा लगी ददस। एंगा सरना एम्है पद्दन ते मा कानर से एन इवंदम बआ चाहोन कि नम्है जितना भाई बहिन दीदी गर रअनर, आयो बाबा रअनर, आरिन होरमारिन चाला खनी टोंका काला बअदन और ताकि कि चाला नाम मा ननोत, नम्है आजी पुरखन ती नन्नुम बरचका रअनर। पहले तो कालियर सरना ता अब एन्देर अम्बियर कुँड़ुख़र। नहीं बदियर भी अम्बियर चिच्चर और गोट्टे पद्दन ता अपन अपन धरम नू नना लक्का रअनर, चाला काल करनर, नकिल ई पद्दन नू मा काल करनर। मत बिफे वाला हूँ ओन दिन हूँ टाइम मा चिनर कि काम, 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 मड़ई ने काम रई मा कालोत। से कामन नू नाम अम्बा किर ओन मिनट खाली रई नाम सरना कालोत हनी बिफे वाला। एम इवंदम बओन और होरमारिन जय धरम, एंग्है इवंदम विचार रई। तो दगे भजन सुनो ना। जय धरम। आयो टूअर ना।